चे मौलाना सजे गोठ जो जमींदार थई गरीब हारन जे हकन ते धारा हणंदो हो ओ ज़ालिम कुरान खणी आयो हा अल्लाह जी कुरान के त मान दे चे जमींदार अगियो फसल भी तू खाई वे या त मुके पंजो हक दे या मुझी मदद कर जे उधारा पैसा भी दे मुझे न्याणी के तकलीफा एडो हारी के धक मारियो और जे मथे में खून तो जी यासीन सूरत देख रहे हो और जमींदार सुतल हो मौलाना उन्हीं टाइम ते दिल का सूरू बनो दाहन करी वही जमींदार का चे मौलाना फलूसना पैदा दिया डॉक्टर के भी मर्ज समझ में न आयो हकीमन के भी न आयो अज उन्हीं हाल में थी जो सजे गोठ में पिन दो थी हिन ज़ालिम के कर मानी जो भोरो बिन अल्लाह जे रस्ते में न नींदो थी असन इलाके जो वाक़या कच्चे जे इलाके दे वासे ट्रेन थियो वा कच्चे में वाई जो गाड़ी सा लग थे बिहारी बेड़न ते मके खणी वा बेड़न ते हे नि हारे मुरे तो दरिया ओकरी पार थिया से कच्चे में मस्जिद वडी कच्ची मस्जिद हुई तो मां वाइज कया पियो एकड़ो आयो अल्लाह जो बानो पो शाल होए सला रली हुई बेड़ियल सर्दी जी मौसम हुई जेदे जमात जुतियूं लाथी उते बेही रहियो उते अची वेही कन जाम इशारो के मास मौजूदा अंदर अची वे अञा काफी जाए पई परे का इशारो के अंदर न ईंदो मां परेशान थी अल्लाह पाण में कोई न जो झेड़ो थियला अल्लाह पाण में ठहन कोंदा जो मस्जिद में अल्लाह कंजे करे न थोजे जे बाऊ राजा बैठो मुझे बरसा तो दोस्त बैठो उन जे सीने के अंदर न घुराए जो अंदर ईंदो तो मानो उथी वेंदा मां हिकारी परेशान थी बहरहाल मुझे वाइज थियो 1.5 कलाक तकीड़ के पछाड़ी थे बैठो जे मतलब बाहर निकासी दुआ घुरी जिक्र करे बेचारे वडी ता गई मौलाना मुझे मथा कुरान पढ़ो मौलाना अल्लाह का दुआ करो तो अल्लाह मुते राजी थे मुझे सही तो के तकलीफ केड़ी आ चाचा हे जो सही चादर हटाई तो सजी जान में फरूसना उनन में अच्छा जीत ब्या कर बेचारे में डाडी बदबू ही पो मके गाल समझ में आई तने बदबू ही न में हेने जे करे बाकी मां उठी वञा मस्जिद में केर न वे मुजान तो ते वे साईं जो उम्र जो ओ बेचारो कमरे में बैठी आयो उन जैसी पानी जो तने के वनी पढ़ी जो तने के वनी जियो पर तवा के वाक्यो बुधाया तो जिते वाइज कयो इन जो वाक्यो जरूर बयान कजो हाने एकले दोस्त जो चौथो दी मैसेज कयो जैसी चन्ना साहब असन इलाके में तई वाइज करे वियायो असन इलाके में हाने वाक्यो थियो वा ट्रैक्टर जो ड्राइवर होयो आजान इंदी ही तब ट्रैक्टर में नाच जो आवाज गाने जो आवाज हलंदो आवाज बंद न कंदो जैसी काफी दफा उनके असां चए तो बाबा तू ट्रैक्टर गोठे तरफ काहे तो जी तो न ट्रेम ते आवाज बंद कर पर नमाज जो ट्रेमा तुझे ट्रैक्टर जो आवाज नाच गाने जो आवाज नमाज में पियो चे या आसान जो हया कर चे बस मुझी मर्जी ता मुल्लन में मुझो चा चे अल्लाह अंधो करे छड़े जैसे अंधो थियो तो हर काडे जो ट्रैक्टर काडे वा नाच गाना कदे भी अचो त तांगे न सम्मिलाइंदसी अरब अंधो करे छड़े अखिन मा नूर ही हलियो ये अल्लाह जे सद जो हया न कयो व उमली लहुम इन कैदी मती कुरान में फरमाइदा हूं अल्लाह पेरी धर दींदो या पो शक्ति कंदो या मानो अल्लाह जे धर जो नाजायज फायदो न वठे कैसा जुल्म कजे केते इल्जाम तराशी कजे कई रास्ता बंद कजन कई रास्ता रोक कजे तरह तरह जा जुल्म कजन ज्यादत कजन ए मुखे दादागिरियों ए गुंडा कर दियो ए मां कंदो रहंदुस व उमली लहुम इन कैदी मतीन पेरी खुदा जी धरा तो खुदा जी शक्तिया तो कुरान फरमात इन बतिश रब्बिक लशदीद वो शक्ति एड़ी कंदो आ पकड़ खुदा जो कसम गणी तो जमाए अस ओए मानु अखिन सामने बिठा जिनते खुदाई कहर करया अस अखिन सामने बिठा तो जाए बा अस ओए मानु बिठा घरन में चे मौलाना गूंगा थी गया चरिया थी गया पागल थी गया ही गारियों दींदा कुरान वारन के ही आलमन के गारियों दींदा अस ओए मानु बिठा अल्लाह अकबर अर्ज क्यों तो पानी पड़ी जमानी दियोस वनी पानी पिए छंडा हणे पोरे अच्छी दाढ़ी वारो जो कब उन बुधाए छे मौलाना सजे गोठ जो जमींदार थई गोठ जो जमींदार थई मौलाना एक तो शराब जवादी हो बे नंबर में बेनमादी 6 नंबर में ब्याजी
चौथे नंबर में मौलाना गरीब हारन जे हकन ते धारा हणंदो हो साल में फसल रहे वरी कर्जी हारन के कंदो पैसा खाई हे ओ जालिम जे मौलाना असा जे गोठ में अली मोहम्मद अल्लाह वली मोहम्मद नालो बुधाई हारी हो जे बेचारो ईमानदार होयो कदे हिन सा रुपयो हिन जमींदार जो न खादई हिकड़ी वेचारे के न्याणी हुई ज़ाल मुर्स बई हारी हिन जे जमीन ते लोड़ींदा पर बई ज़ाल मुर्स नमाज जा पाबंद शरीफ हा इंतहाई भला माण्हू हुया सॼे ॻोठ खे ख़बर हो जेके गड्डो ते वेठा उन टेम उन्हनि भी शायद नी वाके बई ज़ाल मुर्स भला हा नेक हुया जॾहिं हारी जे न्याणी के तकलीफ़ वधी वई रात जो वगणो हो मौलाना उनजी घरवारी पंजे घरवारे के जो जल्दी करना जमींदार जागंदो हुंदो अल्लाह जो नालो खणी वनी अगी फसल खाई वियो पैसा न ॾिनई हर न्याणी के तकलीफ़ ओ ज़ालिम के च अल्लाह जे रस्ते में असांजी मदद करे जा असांखे हक़ ॾे त न्याणी खणी अस्पताल पहुचायो कि उन्हीं रात इन जमींदार जो मेहमान शहर में आयल शराब पीतों पे पत्ते रांद भी कयूं पे चयो हारी दरवाजे में ॾिठो त जागे पियो पत्ते रांद पियो करे शराब भी पियन पिया एक बे ते ताड़ी हणन पिया शराब भी हले पियो पत्तो भी हले पियो जे जमीन हारी बेचारे दरवाजो बजाए बजाए थकजी पियो हिन ज़ालिम दर ही न खोलियो हारी बेचारो वापस आयो घरवारी के जी त ज़ालिम जागे पियो नशे मिया यार दोस्त आयल पर ज़ालिम दर न तो खोले हेडे न्याणी के सूर तकलीफ बेचारी रड़ियों करे तो घर उन्हें हारी जे घर में यासीन सूरत पई जे कई रोज पढ़ंदा शेरुमाल में यासीन सूरत खणी आयो सो जमींदार के जी जमींदार अल्लाह जो नालो थई ओ ज़ालिम कुरान खणी आयो हा अल्लाह जी कुरान के त मान दे कुरान थई रब अल्लाह जो वास्तो थई दरवाजो खोल चिकमदार दरवाजो खोलियो हारी आयो यासीन सूरत जे जमींदार अगियो फसल भी तू खाई वे याद मुके पंजो हक दे या मुझी मदद कर जे उधारा पैसा भी दे मुझे न्याणी के तकलीफा मां न्याणी खणी अस्पताल पहुंचा जे मौलाना शराब में हो इंसानियत ही विञाए वेठो हो उन टाइम ते पाणो थियो हारी के धक हई कमदार के जी धन के मार रे पाण भी मारी कमदार भी मारियो यारन दोस्तन भी मारियो एडो हारी के धक मारियो और जे मथे में खून तो जी यासीन सूरत देख रहे हो हारी रोईदा गई ओ जमींदार अल्लाह डाडो थई अल्लाह डाडो थई अल्लाह डाडो थई अल्लाह डाडो थई कयामत जो डी हुंदो वाहिदुल कार जी कोर्ट हुंदी ओ ज़ालिम मुजो हथ हुंदो तुजी करे पान हुंदी हारी बेचारो रोंदो घर पहुतो हारी के खून पियो वहे यासीन सूरत रत में रंगी ज़ाल जो ॾिठो मुड़स के इन हाल में बेचारी माई त चरी थी हाणे न्याणीअ के संभाले या मुड़स के संभाले चेन के खून वहंदो रहियो बई ज़ाल मुड़स रात जो रड़ियूं कंदा रहिया फजर जी आज़ान आई मां जे हथ ते न्याणी जो दम परवास थी सजी रात न्याणी बेचारी तकलीफ़ ॾिठी पोइ त बई ज़ाल मुड़स चरिया थी विया जे उन्हीं ट्रेम ते न्याणी जो लाश खणी मस्जिद भी देखारियो जे हिन मस्जिद में आया अची अंदर महराब में लाश रखियो माई अची मस्जिद जे दरवाजन सा जो मथो टकरायो हारी अची मंबर ऐं महराब सा जो मथो टकरायो रड़ियूं पिया कल मुजर बजेसी इंसाफ न कंदे पार तुझे घर सा टकराए टकराए मरी वेंदासे न्याणी न रही त असां के रहूं लाश न्याणी जो पियो हो वड़ा जमींदार सुतल हो मौलाना उन्हीं टाइम ते दिल का सूर बनो दाह निकरी वई जमींदार का पुटन खयो यार दोस्त भी हलिया जे जेस शहर में पहुता सजी जान जो कलर फटंदो वियो सजी सूरत कारी थींदी वियो जे मौलाना
फलूसना पैदा थिया डॉक्टर के भी मर्ज समझ में न आयो हकीमन के भी न आयो डॉक्टर फुरे फुरे हिन के तबाह करे छॾियो मौलाना ज़ाल भी तलाक वरती पुट भी मिलके तमाए सो वठी आ पुट भी हथो कढी विया ज़ाल भी तलाक वठी वई बाग खत्म थी विया अज उन्ही हाल में थई जो सजे गोठ में पिनंदो थई हिन ज़ालिम के गिरमानी जो भोरो भी अल्लाह जे रस्ते में न ॾींदो थई यो ज़ालिम जी पछाड़ी खराब थी बुधी छॾियो बाबा जुल्म करण भलो कम ना है कुरान फरमातो वमा लिज़ालिमीन मिन अंसार क़यामत जे ॾियारे ज़ालिमन जा सदके ॿुधण वारो ई न हो तवजो आहे बा अल्लाहु अकबर एड़ा बेन धरती ते कहर थिया जुल्म थिया इन करे अवां के पैगाम ॾियण आयो त बाबा मौत जो फिक्र कयो आखिरत जी तैयारी कयो